बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सब देवता मन कथे भोला, उठ जा प्रभु, जाग जा भोला, जाग जा प्रभु। भगवान शंकर देवता मन के करुण पुकार ल सुन के जागिस, दोनों आँखी ल उघारिस। उघार के देखथे भगवान शंकर जी, देवता मन मार खाय रहय, काकरो मुड़ी फूटे रहय, काकरो हाथ टूटे रहय, काकरो गोड़ टूटे रहय। भगवान शंकर कथे, "ओ माय गॉड, ये तुम लोगों को क्या हुआ? हैं? लगता है तुम लोगों का हेलीकॉप्टर कहीं पे एक्सीडेंट हो गया।" बोलो शंकर भगवान की। सब देवता मन कथे, भोला, हमर मन के हेलीकॉप्टर एक्सीडेंट नहीं होहे दादा। तो क्या हुआ? कथे, वो तारकासुर मनमाने मारे हे। तारका? ये तारका कौन है? कथे, भोले शंकर, ये बड़ा विचित्र राक्षस जन्म धर के आए हे, जे ब्रह्मा जी कर वरदान मांगे हे। वरदान? का वरदान? कथे, तोर बेटा के हाथ ले मरों। अब तोर बेटा नहीं हे, तोला कोन मारही? त वो हमन ला मनमाने गदा गद, गदा गद, गदा गद, गदा गद, गदा गद छराथे। बोलो शंकर भगवान की जय। तब भगवान शंकर कथे, वो तारकासुर तुमन ला मारे हे? कथे, हव प्रभु। त कथे जी, वो के झन हे? कथे, अकेला। और तुम लोग कितने थे? कथे, हमन तो नंगत अकन रहेन दादा, फिर भी मार खा के आ गए। कथे, काला नी मार खाबे प्रभु, ओला त वरदान हे, शंकर जी के बेटा ओला मार सकथे, कोई दूसरा नी मार सके। भगवान शंकर कथे, क्या? जी प्रभु, आपका बेटा ही उसे मार सकता है। बोलो शंकर भगवान की। भगवान शंकर कथे, त वो तारकासुर तुमन ला मारे हे? कथे, हाँ। कथे, त तुमन ओला कार नी मारेव? सब देवता मन कथे, हम लोग भी उसको मारा, लेकिन उसको कोई फर्क नहीं पड़ा। गदा गद भगा भग, गदा गद भगा भग मारा, लेकिन कोई फर्क नहीं पड़ा। और जब उसने हम लोगों को मारा, इसको तो घिल्ला घिल्ला के मारा, यादे टुरा ल पटक पटक के मारा, ओ आखिरी ओला तीन चार थपरा मारा। हे भोलेनाथ, ओकर मार से हमन दरार गे हन किहिस। बोलो शंकर भगवान की जय। तब भगवान शंकर कथे, अब इसमें मैं क्या कर सकता हूँ भाई? ब्रह्मा जी ने वरदान दे दिया है, शिव जी का बेटा उसे मारेगा, तो मेरा तो पत्नी ही नहीं है, तो बेटा कहाँ से आएगा? और बेटा ही नहीं आएगा तो उसको कौन मारेगा? तब तक तुम लोग मार खाते रहो। सब देवता मन कथे, कृपा कर भोला, माता पार्वती सन बिहाव कर ले, कहत हवन तोला, कहत हवन तोला। बोलो महादेव भगवान की जय। भगवान शंकर कथे, कस गा, ये पार्वती कोन ए? देवता मन कथे, प्रभु, माता मैना अउ महाराज हिमांचल की बेटी। इही पहिली जनम में सती के रूप में रिहिस हे, तेन हा आज माता पार्वती के रूप में जनम लेके, महाराज हिमांचल के घर में जनम लेके तोर तपस्या करत हे भोला, तोर तपस्या करत हे प्रभु, तोर तपस्या करत हे। बोलो हर हर महादेव की जय। भगवान शंकर कथे, मोर तपस्या करत हे? कथे, हाँ। पार्वती हा? हाँ। काबर? कथे, पति रूप में पाए बर भोला, पति रूप में पाए बर। अउ जब तक के माता पार्वती तोला पति रूप में नी पाही, तब तक के वो तपस्या से नी उठे। बचपन से लेकर के आज तक ओह तोर नाम ल जपत हे, तोर नाम ल गावत हे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलिए महाकाल भगवान की जय। अउ सिरतोन में दाई हो, माता पार्वती आज जब से जनम धरे हे, तब से भगवान शंकर जी ल बलावत हे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोल महाकाल भगवान की जय। माता पार्वती सुंदर शिवलिंग बनाए हे अउ शिवलिंग बना के माता पार्वती ओमा धोवा धोवा चाउर चघावत हे, ओमा बेल पत्ता चघावत हे, ओमा दूध दही चढ़ावत हे। अब भगवान शंकर जी के भजन गावत हे। का भजन गावत हे भैया? मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला, मान जइबे शंकर भोला हो बाबा, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। बेल पान चावल चढ़ावंव तोला, मान जइबे शंकर भोला। भगवान शंकर जी महाराज की जय हो। माता पार्वती भगवान शंकर जी ला पति रूप में पाए बर हजारों साल तक तपस्या करिस, हजारों साल तक तपस्या, बिना खाए पिए। कई हजार साल बीत गे हे, आज कुछ नहीं खाए हे। बेल के सूखा पत्ता ला माता पार्वती खा खा के तपस्या करिस, तेकर सेती माता पार्वती के एक नाम होगे अन्नपूर्णा। प्रेम से बोल अपर्णा मैया की जय। माता पार्वती आज भगवान शंकर जी ला पति रूप में पाए बर तपस्या करत हे। तहू मन ला बतात हे, तहू मन तपस्या करो। पति पाना हे तपस्या करो, बेटा पाना हे तपस्या करो, बेटी पाना हे तपस्या करो, रूप रंग पाना हे तपस्या करो, धन संपत्ति पाना हे तपस्या करो। ये संसार में तपस्या के बिना कोई चीज मिलने वाला नहीं है, कोई चीज नहीं मिलने वाला है। बोलो शंकर भगवान की जय। तपस्या करबे तभे सब चीज मिलथे, बतात हंव। हाँ? बिना तपस्या कुछ नहीं मिलने वाला है। हमन कथन ये हमला मिल जाए, वो हमला मिल जाए, या दे हमला मिल जाए, वो हमला मिल जाए, तोर ददा के लागत सब मिल जाही। बिना तपस्या करे बिना कुछ मिलने वाला नहीं। जब तक के तपस्या नहीं करबे तब तक कुछ नहीं मिले। बोलो शंकर भगवान की जय। तपस्या करे हन तब ये मंच हमला मिले हे। तपस्या करे हन तब हमन अतका कन गोठियाय ल सीखे हन। तपस्या करे हन त ये रूप रंग मिले हे। तपस्या करे हन त ये धन संपत्ति मिले हे। तपस्या करे हन तब ये ज्ञान बुद्धि मिले हे। बिना तपस्या के आज कुछ मिलने वाला नहीं है भैया। ते घर में भोकवा बरोबर बइठे रहबे तोला काय मिलही जी, हैं? तपस्या कर, प्रयास कर, तब तोला सब मिलही। बोलो शंकर भगवान की जय। ते शंकर भगवान के तपस्या करो, जइसने मांगबे तइसने मिलही, बतात हंव। हे भगवान, मोला बेटी दे दे कबे त बेटी दे। हे शंकर जी महाराज, मोला बेटा दे दे कबे त बेटा दे दे। हे शंकर भगवान, मोला घर वाला दे दे कबे त घर वाला दे दिही। हे शंकर भगवान, मोला घर वाली देबे कबे त घर वाली दे दिही। बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर हा ये संसार में सब कुछ के देवइया हे। बेटी मांगबे त बेटी दिही, बेटा मांगबे त बेटा दिही, घरवाली मांगबे त घरवाली दिही। अब ते बजरंग बली कर जा कबे, हे बजरंग बली मोर घरवाली दे दे कबे नहीं, एक ददा दिही तोर ददा ल देख। बोलो बजरंग बली भगवान की जय। भगवान शंकर अवघड़ दानी हे गा। जे आदमी भगवान शंकर जी ल मांगथे नहीं, वो कभू खाली हाथ नहीं आए, बतात हंव। आजकल सब छोकरा मन बोल बम जावत हे, पानी रिकोवत हे अउ भगवान शंकर ल कहत हे, शंकर भगवान, जइसे पार्वती तोला सुंदर अकन ले मिले हे, तइसने मोरो बर श्री देवी असन घरवाली भिड़ा देबे। भगवान शंकर जी कथे, ये मस्तू, जा तोला श्री देवी असन घरवाली मिले कथे। बोलो शंकर भगवान की जय। आजकल छोकरी मन घलो बोल बम जावत हे, हाँ? आजकल छोकरी मन घलो बोल बम जावत हे, अउ उहू मन शंकर भगवान ला पानी रिकोय बर मनावत हे। का कहत हे? देखे रबे भोला, एसो देखे ला ही मोला। का? देखे रबे प्रभु, एसो मोला देखे ला अवइया हे सगा। का? बने अच्छा असन सगा भेजबे, अच्छा पढ़े लिखे रहय, अच्छा हैंडसम रहय, एकदम फटफटी वाला रहय, घर ह डबल मंजिल वाला रहय, त भगवान शंकर के आशीर्वाद मिलथे। ए मस्तू तथास्तु बेटी, ते जइसे सोचत हस तइसने वाला मिलही। बोलो शंकर भगवान की जय। ता भगवान शंकर ला जइसने मांगबे तइसने मिलथे, बतात हंव। कई झन छोकरी मन पानी रिकोय बर भगवान शंकर जी ल कथे, देखे रबे भोला, एसो देखे ला ही मोला। ओ गांजा वाला झन आतिस, अउ सीसी वाला झन आतिस। काबर गांजा वाला अउ सीसी वाला के दुख ल जानत हे। पी कई कहां देख गदागा, देख गदागा, देख गदागा, देख गदागा। तब वो शीशी वाला झन आतिस कथे। काबर? वो शीशी वाला से सब परेशान हे, बतात हंव। हाँ? वो शीशी वाला के सेती नहीं, बिना शीशी वाला सर रहि जाबे ते पोसा जही। बोलो शंकर भगवान की जय। अब गांजा वाला मन के घलो महिमा अपार हे। सुनही ते मन कही संत राम के कविता बेकार हे। पिए के बेर अस मंतर जपथे नहीं, जय शंकर काटा लगे लंकर, जे देखे सपट के ओ गिरे हपट के, जे देखे टुकुर टुकुर ओला चाबे बड़वा कुकुर कथे। अब गांजा नोहे गुंजी हे, शंकर जी के पूंजी हे, सर के तीरथे। नी निकाले कुहरा ल कोनो डहार ले। अबक तबक हो जही नहीं मरे जियल तब हाँ, नंगत के खांसथे। तहने डहार ले कुहरा भुर्रुस भुर्रुस निकलतेच हे, अउ नाक डहार ले फुर्रुस फुर्रुस निकलतेच हे। बोलो महाकाल भगवान की जय। कई झन गांजा वाला मन ल देखे हों गा, ददा रे पियैया, अइसे झिकही। ओहो, ओकर गांजा पिए ले हार्ट अटैक में मर जाही का कभी कभी। हैं? ये डहार ले तिहरी, कस के तिरही, एती ले ला सलेंसर पाइप बना हे दादा। ये नाइक ला सलेंसर पाइप, एकर ददा नी बांचे बतात में। बोलो शंकर भगवान की जय। कस गा भगवान हा एला बीड़ी अउ गांजा के कुहरा निकाले बर सलेंसर पाइप बना हे। आई? कई झन बीड़ी वाला मन ला देखबे नहीं। हाँ, अइसे टेड़गा धरही। अब एती ले कुहरा बरोबर, रेल बरोबर कुहरा एती ले निकालही, गर, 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 सलेंसर बना हे ला, सलेंसर। एकर ददा नी बांचे, बतात में। फटफटी के सलेंसर ला देखे हस, वो स्टील के रथे, चिरा जथे, फूट जथे, टूट जथे दू चार साल में। त ये हाड़ा मांस के ह बांचही, एकर ददा नी बांचे, बोलो शंकर भगवान की जय। अब एला ते सलेंसर पाइप बना के रखे हस कुहरा निकाले के, गांजा ल पियत हस, एला सलेंसर पाइप बरोबर एती ले निकालत हस। बीड़ी ल पियत हस एती ले, सलेंसर पाइप बरोबर एती ले निकालत हस। फटफटी में पेट्रोल कते डहान भरवात हस? आगू डहान। आ कुहरा कती ले निकलथे? पाछू डहार ले। आ ते बीड़ी ल कती पियत हस? एती ले। आ कुहरा कती ले निकालत हस? नाक डहान ले। एकर बाप नी बांचे, कैंसर हो जही बतात हंव। छेदा छेदा हो जही भीतरी हा। तहन उही दिन ले तेहा खरेर, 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 खरेर करत रबे, अउ खटिया म परे रबे। बोलो शंकर भगवान की। अब भगवान हमर शरीर ला भैया अतेक सुंदर बनाए हे, अतेक सुंदर बनाए हे, एला नशा करके बेकार मत करो। गांजा मत पियो, बीड़ी मत पियो, स्वस्थ रहो, मस्त रहो, भगवान के भजन करते रहो। स्वस्थ रहो त भगवान के भजन कर सकहू, अउ भगवान के भजन करहू तभे ये जिंदगी के बेड़ा पार होही, ये जीव के बेड़ा पार होही। बोलो महाकाल भगवान की जय।